भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। बस यो ही काम सै तन्नै सुबह पहल्यां, लेके बैठ जा नै। भाभी, फेर के हो गया? के हो गया? न्यू पूछ, होया के कोनी? भाभी, या तो बहुत अच्छी बात है कि सुबेरे पहला आपां नै भगवान के दर्शन करण नै मिले, अर तू मेरे कन्हैया के बारे में न्यू क्यां तै कहा करै? हो रहा सै तेरे कन्हैया, कदे नै दूध प्यावै, कदे नै लासी प्यावै। पर भाभी, मैं तो सारी चीजां का थोड़ा खड़ी हो, खड़ी हो। लेके बैठ जा, सवेरे सांझ यो काम हो रहा है। और के काम करे इस झुंड में? धर इसनै नीचे। नौकरानी लाग रही जणू की, सब दिन काम हम करां, आराम तम करो हो। चार चार हाथ कोनी म्हारे? शर्म लिहाज कोनी कती ए। बेबे, इसका तो रोज का काम हो लिया, कतई दुखी कर लिया तमनै। ए जीजी, बिरान माटी होणी थी अपणी, वा गई हो। किसे नै शर्म लिहाज कोनी इस झुंड में। फिर के बात होगी भाभी इसमें? के बात होगी? के बात है? के सोचे अपणे आप नै तू? जब यो घर नै लाण दिया, इसका मतलब न्यू कोनी के सारा दिन इसके धोरै बैठी रहेगी। और भी काम धंधा होया करै करणा है, वो ना करै। पर भाभी, सारा काम मैं करण तो लाग रही हूँ, के काम रह गया? ले मन्नै बता दे, मैं कर ल्यूंगी। इतनी भोली है कोन तू, जितनी बण रही है। जै तू काम ही कर ले, फिर क्यां लड़ाई हो इस झुंड में? बेबे, ये इस तरह ना मानेगा, कन्हैया नै बाहर बगाणा पड़ेगा। ना, ना भाभी, जो काम कहोगी मैं सारा कर लूंगी, पर मेरे लड्डू गोपाल नै बाहर ना बगावै भाभी। न्यू मत ना कहवै, बगाण की ना कहवै। तेरे ये लक्षण रहे ना, यो भी बाहर जावैगा और तू भी इस घर तै बाहर जाओगी। आगी समझ? काम कर ले जाकर नै। ठीक है भाभी, पर इसनै मत ना बाहर बगाइए। भाभी, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, मेरे लड्डू गोपाल नै बाहर मत बगाइए भाभी। चली जा इबे। कितने उच्चारण करवा लियो। बेबे, इसका तो रोज का काम हो लिया, कतई दुखी कर लिया तमनै। सारी हाण डांगरां में डांगर होए रहो, और किमे काम ए कोनी। कती दुखी हो ली मैं तो, सवेर तै लेके सांझ तक ढूंढ काम भी ना समझता। बराबर की छोरी हो रही, थोड़ा बहुत तो काम कर ले। ना बेबे, ये बात समझ में ना आवै इसकै। इसकी माँ नै कितनी समझा लो, इसकी माँ, ना, म्हारी छोरी तो लड्डू गोपाल की सेवा करै है, सेवा करै है। जब घर का ढूंढ का काम ए ना करेगी, के काम आओगी वा सेवा? आगले घरां दुखी पावेगी बेबे। सही है, गाल खाओगी, इन्नै बेरा पाटेगा। कितनी समझा लो, इनकै समझ ए ना आती। थोड़ी बहुत होया करै, न्यू थोड़ी के बालक कती ढीठ हो जाओ, कितनी समझाओ इसकै, अक्कल ही नाम की चीज कोनी। ना बेबे, एक ना समझ में आवै। नेहा, के हो गया? के हो गया? न्यू क्यां तै रोवै है? के बात बेटी? मन्नै बता। ये मैं इतना दादा खेड़ा नुआ का, इतनी बार में के हो गया? चुप हो जा बेटी। फेर कह दी के उननै कुछ तेरे तै? चल, उननै मैं समझाऊंगी, चुप हो जा। आजा, आजा, आजा। ले, एक और चमची आ गई। होंगी दोनों माँ बेटी शुरू। आए, चारू प्रीति, न्यू बताओ, थम क्यां तै रुवाया करो तेरी नणंद नै? कितनी छोटी ही प्यारी है, हैं? अर थम दोनों जणी इसकै हाथ धो कै पाछै लाग ल्यो बेटी, कुछ सोच्या करो, समझ्या करो, थारी नणंद है या। सोच सोच के तो बिरान माटी हो रही है हमारी। ना सोचां तो अपणे ढूंढ में पावां रे, क्यां नै और दुखी होवां रे। इसा के कर दिया इसनै, बता। के ना करै, क्यों काम ना करती है, सारे दिन इसनै ले बैठी रहै। हाय बेटी। बांधी हम इस घर की। काम करणा देख बहू रही, अर मैं भी करवा दी हूँ गेल्यां। अरे बता बालक सै। तो बहू हाँ, वा ए चीज तो ना समझावां हाँ, लेकिन तू तो नौकरानी समझै है, वो सारे काम करी जावां। जो अपणे घर का काम करै, वा नौकरानी ए करया करै। नौकरानी हो है, कम तै कम म्हारे बारे में सोचो, म्हारे भी जी है, म्हारे भी हाथ पां दुखै हैं, लेकिन नहीं, खुद खुद के बारे में सोचो। इतना स्वार्थी ना होया करै आदमी, जितने तम हो। तो थम के चाहो हो? अक थम खाट पर लोटी रहो अर हम माँ बेटी थारे आगै आगै बांदी की ढाल काम करयां जां, या चाहो हो? तम काम करो, तम बांदी, खुद का जी दुखी पाया ना, न्यू ही म्हारा जी दुखी पावै है। दा वृंदा बन गई थी, अर या बालक इसनै ली आई लड्डू गोपाल नै, थारै के सेध हो रही है? ए, कृष्ण भगवान है, घर में सुख शांति होया करै इननै राखे तै। ए, यो ही तो दुख सै, यो लड्डू गोपाल खाण नै ना दे तमनै। के कहो थम, अक लड्डू गोपाल के खाण नै दे है? ए, इसके कारण सृष्टि चाल रही है, अर इसकी मर्जी बिना तो पत्ता भी ना हालै। रहण द्यो, इस पाखंड नै छोड़ द्यो और घर बसा ल्यो। और म्हारा घर ही उजड़ रह्या बेटी, थम तो कह लाई हो। ए, उस तै पहले ये माणस तेरी यू ए काम था, एकली कर लिया करती मैं। इब दो दो जणी आए पाछै सारी हाण थारा रोणा पड़्या रह काम के ऊपर। कर लिया कर नै माँ, क्यों किसे नै सुणाओ है? क्यां नै हमनै दुखी होणा पड़ेगा? तन्नै ही बेरा लाग जा घर में कितना काम है, कितना नहीं। आगी समझ? किमे काम ना करती जब तन्नै बात आवै है। थमनै काम काम दिखै, थमनै न्यू ना बेरा, लड्डू गोपाल के आणे के बाद म्हारी कितनी वृद्धि होई है। मुकदमा चाल रह्या था जमीन पै, ओ हल हो गया। इसनै ना घर तै बाहर बगा दूंगी मैं, घणी बोलेगी तो इब। आगी समझ? अगर ढंग तै रहणा तो रह ल्यो, नहीं और रास्ता दिखै, पार हो ल्यो उरै तै। ए, कुछ तो शर्म कर ल्यो, इस ऊपरले तै डर ल्यो। चाल बेटी, घेर में चालांगे तेरे बाबू धोरै। चली तो बाद में जाइयो, पहला रोटी बो दियो। मेरी हिम्मत ना है, डांगर में डांगर होई रहूंगी, यो एक काम है मन्नै। इसकी भी हिम्मत कोनी, इसनै चक्कर आवें चालती नै, रोटी बणाओ अर सब्जी बणाओ। मैं आप बणा ल्यूंगी, ताती ताती पो के खुआ दूंगी, फेर माड़ा न्यू है, गुस्सा माड़ा कम कर ल्यो। तो दवाई लेणी है मन्नै, खाली पेट लेऊंगी के दवाई? पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे, अके इनकै बहू आ रही है, थानेदार आ रही है, जोड़े पै देखे, ओड़े पै थारे नाक पै छो धरया है। लक्षण इसे हैं ना, तो हम बोल के राजी कोनी, हमनै बेरा है। दुनिया सेवा करै है भगवानां की। सबनै बेरा थारे लक्षणां का। ले है जब के जब कदे भजनां में, कदे मंदिर में, कदे भजनां में, यो ही काम है, नू तेरी चुगली पूरी ना होती। हाँ बेबे, तू ठीक ही कह सै, कदे घर में, कदे वो घर में, ये उबड़ती हांडी सी दोनों बेटी। एक कुछ काम हो है जिबे जाऊं पड़ोसियां कै, बेमतलब में ना हांडती मैं। हाँ, थमनै काम है सारो। और तो किसे नै कोई काम ए कोनी, इन माँ बेटियां नै काम है, गट्टे गट्टे भिड़ांदी हांडी जाएं। बेशरम, खुद तो थी इसी, छोरी भी इसी बणा दी। मेरा काम करता जो काम के। करी जाओ बस काम, यो ही रह गया इब। देख ले स्याणा, या छोरी लड्डू गोपाल राख रही, उन पै के जोर पड़ रहा है। दोनों की दोनों है ना, न्यू सिर पै आवैं कति मारणी गां की ढाळ। तन्नै एक बात तो सुणी होगी, पंचायत की बातां नै चूल्हा का बेसणिया के जाणै। कहण का मतलब यो है, उननै कदे भगवान का नाम ए को लिया ना, उननै के बेरा। तो हमनै तो लेण द्यो। अरे फिर तन्नै क्यूकर लेण दे, जब उननै नाम को लिया? मेरी बात सुण, जै इसी समझदार हो ना, तो उननै न्यू सोचणा चाहिए अक म्हारे एक लाडो कोडो नणद सै, अर या आस्था में विश्वास राखै है, तो रुकावट क्यों गेरै हो? फिर इस बात नै कोनी समझैं, उनकै धोरै हो भी कोनी ये बात। अर बेटा, न्यू बताओ, या काम करण जोगी होगी बता पहले? कितनी छोटी उम्र है इसकी, काम भी सीख लेगी। 24 घंटे न्यू कह, इसी है माँ, इसी है बेटी, आपणे की ढाळ ढाळा गेर ली। न्यू बता, मेरी बेटी कोई गैर चलण चालदी हो, घर तै कुछ गेर कै आंदी हो, उन तै उल्टी सीधी बोलती हो, तो मेरे तै सौ बार उलाहणे द्यो। अरे बावली, कन्या के बारे में अपणा मुंह तै के बोलण लाग रही है? गैर, इसनै तो न्यू भी कोनी बेरा यो शब्द के है। कुछ कहण तै पहले उन्नै सोचणी तो चाहिए, अक थम आपणी नणद के बारे में के कह रही हो। जै इतना ज्ञान हो तो डोढ बात कह दे के वे? कद्दे भी ना कहवैं। के बात बेटी, चुपचाप बैठी है? कोई ना, तेरी बड्डी भाभी है, कह भी दिया तो के हो गया? कहण कहण में ताना बजावैं स्याणा वे। किसे दिन इस पै हाथ ठाया पाऊंगी, जब मैं ना होऊंगी तो आड़ै। मेरै जच ली या बात। और तू तो जमा जागा बण रही है, आगे की बात बताण लाग ज्या है। उनके हालात बताण लाग रहे हैं, मैं के जागा बण रही हूँ? मन्नै भी बेरा इस बात का। न्यू बता, कोई दिन में स्याणी हो जाएगी अर कोई देख के बाळक अर गेड़िया में दे देंगे, ये ले क्यों हाथ ठाऊंगी? फिर उस बात का तो हमनै भी बेरा है, उननै भी बेरा है। और के मैं न्यू बता, इसका आड़ै कुआर च कोठड़ा चिणवाऊंगी राख कै नै, ब्याहणी तो सै। माँ, थामनै और बात कोनी आंदी के? जब भी थारे धोरै बैठूं, थामनै ये बात आवै के ब्याह कर दो छोरी का। मन्नै कोनी करवाणा ब्याह, मन्नै मेरे बापू धोरै रहणा है बस। देख, मेरी लाडो राणी कितनी सुथरी बोली है, तन्नै बेरा है क्यां का बावली? मन्नै तो कोन्या बेरा, पर इतना जरूर बेरा है, अक बेटी पैदा होंदे के साथ न्यू लाग जाएंगे कहण, अक जमाई कोल लाठी धर गया, अर बिराणा धन सै यो तो। रहण दे नी बाबू, क्यां तै बहस बांधै है मम्मी गेल्यां, ये बात आवै है बस माँ नै तो। के, जा, चाय घूंट बणा ले, पी लेंगे। तू भी लेवैगी? बणा ले ये घूंट। दूध पत्ती गेर ली, सुथरी चाय बणाओ तो पी ए लेगी छोरी। और पाणी में दाणे गेर के ल्याओ, कौन पियोगा? क्यों बेटी? और के बाबू? हाँ माँ, अच्छा वो लीला सूट सिमा दिया के मेरा? ठीक सै फिर तो, देखो कद टेम लागेगा इबे। हाँ। घणी बिजी चल रही तू तो आजकल फोन में। हाँ माँ, ठीक। मेरी आवाज सुनाई दे सै के? टेम पे दवाई ले लिया कर माँ, ध्यान रखेगी जब्बे तो। दवाई लेके आई थी? माँ तो ले लेगी दवाई आपे, छोड़ इसनै। माँ, थोड़ी देर में करूँ मैं थारे तै बात। के बात की आग लाग रही तेरे? तन्नै किमे काम धंधा, किमे घर का किमे कोनी दिखे? और मैं धोरै आके फिर भी फोन तो बात करण लाग रही, मेरी माँ तै बात करूँ, किस तै बात करूँ हूँ? के सारी हाण है? तो करूँगी, मेरी माँ। हैं? तू अपनी माँ धोरै कोनी रहता? 24 घंटा माँ गेल बात करूँ सूं, माँ गेल बात करूँ, और कोई किमे काम नहीं तन्नै? जा, रोटी खा ल्या। जब तमने नू बेरा है, मैं मेरी माँ तै बात करण लाग रही हूँ, शांति ना मिलती के? जाकर रोटी घाल ल्यो, जो थारे पे ना घाली जांदी, तो थारे लाडू गोपाल पे घला लो। थारी माँ तो बड़ी बड़ी बात मारे है, अक जब तै वो घर में आया, शांति है हमारे घर में तो। स्याणी, 24 घंटा लड्डू गोपाल के गैल मत पड़ी रहा कर। अब बालक सै बापड़ी, ठीक सै, उसमें आस्था रख के, बता तेरे के दिक्कत सै? तो मेरे तो किमे दिक्कत ना है, मन्ने तो इस काम चाहिए इस घर का, काम क्यों ना करते? तो काम, इस घर की बहू तू सै ना, हक तो तेरा बणै है। अच्छा, नौकरानी हूँ मैं, बहू ना हूँ। बहू और तो नू ना कहो, और नू कहो, और तेरे भी जी है, तू भी आराम कर ले दो घड़ी। लेकिन नहीं, कोई सोचे है कोनी म्हारे बारे में तो। सोचे क्यों कोनी, किसा माणस सै ना उसा वा भी करे सै। के काम करे आस्था वा? रखे सै बापड़ी ठीक सै, माँ। सवेरे लेके बैठे उस लड्डू गोपाल ने। हाँ। पूरे दिन उसके गेल, इब इसने नुआओगी, इब इसने रोटी खुआओगी, इब इसने सुआओगी, इब नू करेगी, इब नू करे। के बात, और किमे काम ना होता इस ढूंढ में? तो खुद ही करे है ना, तो हमने तो दुखी ना करती। और फिर वो भी बालक बुद्धि है, ठीक सै नुहाई धुआई जा सै, काम करी जा अपना, खेल लागी रहे सै, बता के दिक्कत सै? और तू उसके गेल लागी रहे, 24 घंटा न्यू ना करया कर। सारी हाण यो ही काम है, मेरे गेल लड़ाई करनी आओ है, बस मैं ही देखूं इस ढूंढ में। वो लड़ाई करके राजी ना मैं तेरे गेल, ठीक सै? अरे मन हो है खेत में मारे, न्यू करे, रोटी घाल दे फट दे, खा के मैं जाऊं। मेरे पे ना घाली जा, घाल लो और खा लो अपने। मैं तो सोऊंगी, सर दुखे मेरा तो। चल, आज तो सो तू, ठीक है, मैं तो आप घाल के खा लूंगी। अर इब का जमाना है, कलेश पागी ना, कोई लड्डू गोपाल, कोई ये, तो देख लिए, मेरे पे सहन ना होगी। ठीक सै, सहन ना होगी, मैं अपने घर ने चली जाऊंगी, बात खत्म, सिंपल। उड़े कै दिन पार पड़ेगी? मेरी तो पार पड़ जाएगी, लेकिन तम सोच लियो, थारे गेल के होगा। मेरा बाप तो बहुत बड़ा बिजनेसमैन है, सुथरी ढाल मन्ने राख लेगा, लेकिन थारे घर में बहू ना आऊंगी, सोच लियो। ये पागलां वाली बात फेर करे है। कदे बाप के घर ना बेटी खटाई सै के? मैं तो खटा जाऊंगी, और वो भी धोखे तै ब्याह हो गया, ना तो इस ढूंढ की ना थी मैं। बहुत बढ़िया घर में जाऊं, और जब तो बड़ी बड़ी मात मार दी, म्हारे तो नू है, म्हारे तो नू है, देख्या थारा घर। अरे म्हारे तो न्यू सै, और कुछ कोनी रे इन बातां में, ठीक सै ना? मेरा बाप का बिजनेस चल रहा है, फलाना चल रहा है, धिकड़ चल रहा है, बाप का घर पार कोनी पड़या करे, ठीक है? मेरे गेल माथा मत मारे, जाकर घाल ले रोटी और खा ले, दिमाग मत खराब करे। भाई तेरा तो माथा घणा बड्डा हो गया आजकल। चल ठीक सै, इब तो खेत में मारो है, शाम ने देखूंगा। देख ले, टंकी में अड़ंगा कितना हो रहा है, नू कोनी इसने साफ कर ले। सुणे है के? के आ रहा है? के आ रहा है? कपड़ा ल्या दे, इस टंकी ने साफ कर दियो, तमने तो शर्म आंदी कोनी। हाँ, मैं ही दिखूं सूं तन्ने काम करण के लिए? तो और कौन दिखेगा? ब्याही तो मेरे तू आ रही है। अच्छा, ब्याही आ रही हूँ के तम म्हारा जूस काढ़ोगा? स्याणी, इसमें जूस काढ़ने कौन सी बात है? एक काम की तो कही मन्ने, टाल कर दे, मैं खुद कर लूंगा। तो काम का तन्ने ही करणा था, बुलाई क्यों है मन्ने फिर? एक बात बता, ये सारी हाण सींगां ने क्यों बनाए रख्या करो? किसे टाइम तो आराम तै ही बोल लिया करो। हाँ। सारी हाण खाओ पाड़ो कुत्ते ढाल नहीं रहो तम। मेरे तो कड़े ही सींग लाग रहे ने। अरे एक बात बता, तम इन खा के राख्या है, जिसने बोले ना वो ही गर्म होया रहा है। हमने तो किमे ना खा रखा, तेरी माँ ने और तेरे भाण ने म्हारा जीना हराम कर रखा है। अरे मेरी माँ ने बेबे ने कड़े काढ दिया। अरे तू मेरा दिमाग खराब ना करे, एक काम कर, एक कपड़ा ल्या दे, इन्हें मैं साफ कर दूंगा, और ना ल्यावे तो मैं खुद ले आऊंगा। तू मेरा दिमाग खराब ना कर। ए भगवान, करड़ा काम हो रहा भाई, पर थाला तो के करा है, कदे रैली काढ राखी है। कौन है? अच्छा, तू है। यो के करे भाभी तू? और के करूं? सारी हाण यो ही काम है के? मैं सोचूं, रोज की रोज दूध किस तरह खत्म हो है? ईब समझ में आई, वा बिल्ली तू है। सारी हाण इसने दूध प्याई जा। के बात है? घणी भैंस बांध राखी तेरे बाप ने उरे। फिर भाभी के हो गया? थोड़ा सा भोग लगा दिया तो। घणी जबान मत काटे, कैंची की ढाल जबान चाले तेरी, शर्म ना आती तेरे? फिर भाभी देख तो कटोरी में था कितना, 2 चम्मच दूध था उसमें। ईब तो या कटोरी बगा के मारी है, अर जे घणी बोलेगी तो इस लड्डू गोपाल ने घर से बाहर बगा के मारूंगी। वैसे हो गए तेरे ढोंग शुरू, शर्म ना आती? यो ही काम है के? चुप हो, चुप हो। के बात सै, हैं? रो क्यां तै? इस घर में कोई मर गया ना, जब रोण लाग रही है। बढ़िया। सारी हाण यो ही काम है। ए, बोलण तै पहलां सोच तो लिया कर, सारी रोण लाग रही है, तू ताने मार। के बात सै बेटा? नहीं यार, के बात सै? बाबा, मैं थोड़ा दूध ले आई थी भगवान के चढ़ाण खातर। रो ना बेटा, कोई बात नहीं। खिंड गया के? बेटा, न्यू छोह में कोनी यार, थारी छोटी ना। आ रही हूँ मैं छोह में। आगी समझ, सारे झुंड तै लिकड़ जाओ, जाओ। छाती पर हाथ गेर दी, शर्म ही ना आती। झुंड सा भी आवे, लड्डू गोपाल, लड्डू गोपाल। के बात, और कोई कोनी के झुंड में? तो बेटा, भगवान का नाम लिया जाए, इसमें बुराई के तो है? भगवान का नाम सवेरे शाम होया करो, न्यू कोनी 24 घंटे नाम ले जाओ। तो बेटा, भूख तो तमने भी लागदी होगी जब तक। हमने भूख लागदी ना, बना के खावां हां, इसके भरोसे ना बैठे रहते तेरे लड्डू गोपाल के चक्कर में। बाबू देख, ये लड्डू गोपाल ना कहवे। ना बेटा, न्यू कोनी बोल्या करे, देखिए छोरी रोण लागी। ढोंग आवें बस करने, और तो किमे आता ना, काम करे जोर पड़े, बेरा ही पाटे, काम क्यूकर होया करे, जब आ जाओ हंसल वालो बस, दोनों माँ बेटी एक सी हो रही है। आए बेटी, तम दो दो तीन तीन जने घर में काम करने, फिर भी या छोरी काम करेगी। थारी नणद सै, थामने तो लाड करने लगे, छिगरानी चाहिए। अच्छा, इब सारे एक से हो गए, सारे एक बणना हो गए। ए बेटा, इसमें एक बणन आली कौन सी बात सै? थारी छोटी नणद सै, थारी तो बाळकां बरगी है, अर ताम इसने खा पाड़ू बोलण लाग रे। हमने बतेरी समझा ली, ना मानती किसे की। जे ये बात हो ना, म्हारी मान ना रिया, यार लड्डू गोपाल लेके आ रही, लड्डू गोपाल नू वो फलाना ढिकाना। बावली बेटी, इस मुंह तै के बोलण लाग रही है तू भगवान के बारे में? आजकल तन्ने बेरा है, छोरी फोनां में बड़ी रहे, थारी नणद इसी तो कोनी। तम तो भगवान तै या प्रार्थना करो, अक तमने नणद बढ़िया मिली है। बहुत बढ़िया नणद मिलगी, म्हारा जी जाणै सै। बस, बोल लिए बेटा, अक और भी के बाकी है? एक कम तै कम सोच तो लिया करो, अक के बोलो हो, के ना। ऊं खामखा किमें बक द्यो मुंह तै। अर बेटा, तू तो समझदार सै, संस्कारी है, कड़ै गए तेरे संस्कार? समझदार तो तुम भी हो, तुम ना समझाते इसने। तो बेटा, के समझाऊं इसने? न्यू कहूं अक भाई जोत बत्ती ना करया कर, भगवान का। भगतनी बन जा, इससे बढ़िया मंदिर में रहण लाग जा, टेंशन तो ना रहेगी। उरे चारों टाइम की टेंशन रही जा है। इसमें भी थारी बेइज्जती होगी लाडो। क्यों? घर में ले रही जब ना बेइज्जती होती थारी। तो घर में अच्छी बात करा, लोग तो इस बात ने तरसे हैं कि म्हारे बाळक राम का नाम ले ले, भगवान का नाम ले ले, अर थारे जाड़ जळे हैं। ए बेटी। जी तो ऐसा करे सै, ना। भेज दूं। छोरी सुणनी कोनी बेटा, न्यू हाथ नहीं ठाओगे। तो हम भी सुणनी कोनी, चले जाओ अपने ढूंढ में। मतलब कहण का ढूंढ थारा हो लिया, म्हारा किमे भी कोनी। हाँ, या तो ब्याह था, एक दो दिन में चली जाएगी, यार पंजे काटेगी। अपने घरां चले जावांगे। आओ भी ना आगे फिर। न्यू कुकर चले जाओगे, ब्याह के ल्या रखे हो। तो फिर ब्याह के ल्या रखे तो। तो फिर आड़ै नहाण खाणे की में कमी है? बाबू क्यों जा तरवावै, ले जा इसने। आए बेटा, इन्हें घर तै बाहर की लेके जाऊं, न्यू बताओ तमे, हैं? अर लाडो, सारी हाण धोक पूजा पे ध्यान ना रख्या कर, थोड़ा बहुत काम भी करवा दिया। तेरी भाभी ठीक कहे, गलत कोनी कहंदी। अगले घर जाओगी तो गाली खाओगी, थारी बदनामी होगी इसमें कि भाभी ने माँ ने किमे सिखाया कोनी, कितनी वो होगी। ना बेटा, या बात तो ठीक कहो। किमे ना आता इसने, ना तो इस उम्र की छोरी सारा काम कर ले हैं। भाभी के करण लगी, ठीक है ना, समझा करो। चल, कर लो बेटा काम ताम भी। कर ले जीजी काम। कर लिया। आज तो मौसम भी बढ़िया हो रहा है। लड्डू गोपाल जी, आप आड़े बैठ जाओ थोड़ी देर खातर, मैं आपका खातर दही ले आऊँ, फिर आपका प्रसाद लगाऊंगी। थोड़ी देर आप आराम कर लो, लेट जाओ। और माँ धोरे जा आऊँ मैं घेर में, फिर कन्हैया का भोग लगा दूंगी। प्रीति, ए बेबे। हाँ, क्या हो गया? क्यों रुक्कम रुक्का हो रही है? ए, कोन्या वा, और राख को चल काम कर दे आज। सही कह है, धर दे फिर झाड़ू ने। आज को करनो ही पड़ेगो किमे। घर ते बाहर भगावां? हाँ, हाँ, समझी ना के तू। चलो, आज तो तने ढंग की बात करी। मैं तो नू सोचा करती, अक तेरे में दिमाग ही ना है। ये बातां ना छोड़, इतने माँ बेटी आ लेंगी, चल कर दे वहाँ। तो क्यां की बाट देखे है, कर दे काम। कर दे। हाँ। के हो गया? ठा ले बे। हाँ। दूर हो, एक भी काम ढंग से ना होता। बेबे, मन्ने तो किमे ना दिखता। कित गई तू? बेबे, मन्ने भी कुछ ना दिख रहा। चारू। बेबे। के हो गया? अपने मन्ने तो ना दिखता कुछ भी। ये खेल कर रही हो इधर। न्यू क्या ताम ध्यान रोल कर रही हो? के हो गया भाभी? कित बोलो हो तम? हम तो आड़े सां, के बात है? कित? भाभी, के हो गया? होया के थारा? माँ। हाँ। माँ। हाँ बेटी। मन्ने किमे दिखता कोनी। दिखता कोनी? दोनों के के हो गया? कुछ भी ना दिखता हमने, सब किमे धुंधला दिखे है। अरे के हो गया, के बात है? हमने किमे दिखता कोनी। दिखता कोनी? किसी बात करी है बेटा, के खा लिया था हमने? कोई छपकली छपकली ना पड़ गई साग पात में? बाबू बेरा कोनी, एकदम इसा हो गया, कुछ भी ना दिख रहा। एकदम के हो गया थारे दोनों के? के बात होगी? ये न्यू क्यों कर रहे हैं? बेरा नी भाई, न्यू कहां। के हो गया तेरे? हमने तो कुछ नहीं दिखता। हैं? श्याणा, मन्ने कुछ भी ना दिख रहा। होया के सै? डट जाओ एक बार। बेटा, किमे साची बात बताओगे? अक के बात हुई है, के नहीं? बताओ। बाबू, हमने लड्डू गोपाल ने घर ते बाहर काढ़ा थे। और जिस तरह हम गोदी में ठाण लाग गए ना इसने, हमने देखना बंद हो गया। गोपाल तो यूं गाड़ है। सैनी, सुन के देख, बहू के कहण लाग रही है। घणी बावली ना हो, ये तो बड़। हट जा बेटा, उड़े खड़ी हो। सुने, ये लड्डू गोपाल ने ठा के बाहर फेंकने की तैयारी थी इनकी। यह बात सुन बेटा। हाँ बाबू। बेटा, तेरे समझ में कोनी आई, क्यों तू बालक सै, तमने ज्ञान कोनी, अर स्याणी, बुद्धि पाथर तेरे ही पड़ गए, तेरे भी कोनी दिमाग में आई, मेरे दिमाग में आगी। बेटा, थारे न्यू थी कि यो बोलता कोनी, चालता कोनी, खांदा कोनी, पींदा कोनी, या थारी ननद बावली हो रही है। या बावली हो सके है, मगर यो बावला कोनी। तम इन्हें ठाण चाले ने, थारी आंख्यां की जो रोशनी थी, एकदम गायब होगी। इब भी सोच के देख लो, अक तम के करण लाग रही थी अर के करो थी, थारे गेल के बनी। लाडो, एक जगह खड़ी हो जा अर मेरी बात ना ध्यान तै सुन के देख तू। लड्डू गोपाल उरे है अर तेरी ननद उरे है, इसतै माफी मांग लो। हो सके है यो कन्हैया भोला है जम्मा, यो जब्बे सुन लेगा थारी। हमने ना बेरा था अक हम नू करांगे तो म्हारे गेल नू बन जाएगी। माफ कर दो हमने, गलती होगी। नेहा, गलती मेरे ते भी होगी, मन्ने माफ कर दे। बेटी, तमने देख लिया, सख्ती में ए भक्ति हो है। थाम नू सोचा करती अक ये तो फद्दू है माँ बेटी, सारी हाण सेवा में लागी रहे हैं, अर थाम स्याणी घणी बणो थी, कुछ मर भी सको थी थाम। माँ, यू भगवान का शुक्र है, लड्डू गोपाल का, के जो थारी आंख्यां की रोशनी छीनी है। लड्डू गोपाल है कित? गई उरा न्यू ने। भाभी, लड्डू गोपाल ने मन में मानो, उसकी मूर्ति तै किमे ना हो। देख। और बेटा, एक वो बोलियो कि हारे के सहारे की जय हो। हारे के सहारे की जय हो। बोलो लखदातार की जय हो।